म्यूजिक डायरेक्टर अखिलेश हमारा गइल छौरी तोहारा पदिल तोरा ढोरी के बहुते बड़का बाबिल रहे कि हमारा गइल छौरी तोहारा पदिल तोरा ढोरी के बहुते बड़का बाबिल तोर जोबाना पहाड़ लेखा बढ़ल बारे तोर जोबाना पहाड़ लेखा बढ़ल बारे तोरा गुफा के मुहावा केने बारे तोरा गुफा के मुहावा केने बारे सब बैठ के उहे चीज देखता रे सब बैठ के उहे चीज देखता